ये तस्वीर राजधानी रायपुर के खमारडी इलाका के हरे संगवारी हो, जहां पर देर रात अचानक पुलिस, क्राइम ब्रांच और एफएसएल की टीम हलचल बढ़ा दे हवे। घर के बाहर में लोगन मन के भीड़ और अंदर जांच चलत हवे और ये बिलखता हुआ परिवार ला आप मन देखो, जौन हा शायद अब यकीन नहीं कर पावत हवे कि ओखर मन के बेटा अब ये दुनिया में नहीं है। दरअसल पूरा मामला लक्ष्य ज्वेलरी शॉप से जुड़े हुए हवे, जहां पर चोरी के मामला में 2 झन नाबालिग के नाम हा आगू आए रही हवे, जेमा एक आरोपी ला पुलिस पहले ही पकड़ चुके रही हवे, जबकि दूसर नाबालिग काली जुआर ले फरार चलत रही हवे। ओकर तलाश क्राइम ब्रांच पुलिस और लगातार जो है दबिश दे के खोजबीन करे जात रही हवे। यही बीच जो है देर रात की खबर मिली है कि फरार नाबालिग आरोपी अपने घर में फांसी लगा के खुदकुशी कर ले हवे। बताए जात हवे कि जौन घर में पुलिस ताला लगाए रही हवे, वही घर के छज्जा के रद्दा ले अंदर पहुंची हवे और अपन कमरा में जाकर के फंदा में फांसी लगा ली हवे। जब काफी देर बाद कोनो हलचल नहीं देखी हवे, तब परिवार वाले मन पुलिस ला सूचना दी, तब जाके पूरा मामला के खुलासा हुई हवे। आप मन देखो कि मौका में पुलिस बल पहुंच चुके हवे और आप मन देखो कि परिवार वाले मन टिकट रोवत हवे और कतना संख्या में लोगन मन ये पूरा नजारा ला देखे बर वहां पर पहुंचे हवे। अब ऐसा में बड़े सवाल उठत हवे कि आखिर चोरी के ऐसा मामला में का कुछ बदलाव करे जाही और काबर जो है नाबालिग लड़का मन अतेक बड़े बड़े खौफनाक वारदात मन ला अंजाम देवत हवे। एकर पीछे का कारण हवे और सबले बड़े सवाल के इसे का परिस्थिति बनी हुई कि वो नाबालिग लड़का आज जो है अतका बड़े कदम उठा ले हवे। फिलहाल पुलिस अब हर एंगल ले जांच करत है।